न तो अगुआ उगुआ ना अयतौ। ऐसे तू खाली फोने पर करते रहे, चल गए और जोरे उससे साहब छौड़ी चल जेतो दूसरे जोरे। यही से पढ़ना और पढ़ के फर्स्ट क्लास जॉब लेना ये बहुत जरूरी है। और लगी बढ़िया कॉलेज में पढ़ना भी जरूरी है ना। ठीक है, तो अभी कैसे ये पढ़े अभी कोरोना में? अभी कोरोना में देख लो कैसे सगर लपेट के रख ले है। लीना लीना कालीना, पहचानती हो हमको? पहचान तो रही होगी। ई कौची तरह चलते रहे रे? लीना। कौची तरह चलते रहे, कभी लीना कभी डीला कभी कीला करवे लीला, तू ढेर बतिएवे लीला। तो कौची ई करिए? बताओ कि कुछ जिंदगी ला भी सोचला है ना? ऐसे रहमी न अनच्चर नियन बनच्चर नियन कैले रहमे ना, अनेरा नियन न लीना मिलथुन न मीना मिलथुन न सकीना मिलथुन, समझ ले? सब तो मिल जेते कुछ का पत्थी मिल जते। अरे कुछ जिंदगी ला सोचले हैं? अभी 12वीं पास कर में ओकर बाद का कर में, रुपया के जुगाड़ कैसे कर में, करियर कैसे बनई में, ई सब कुछ सोचले हैं? एक मिनट, 12वीं पास कर ली है और सोचले भी है हम। तू? कौची कौची कर लाई? हाँ, तोरे ऐसे बताओ थोड़े भाई है। हमू जरा जानी का सोचले है। अभी रिजल्ट हमर निकलतो ना, तो हम एने से फॉर्म भी निकलल हो बहुत कॉलेज के। जय बात। हाँ, मगध यूनिवर्सिटी के भी निकलल हो, हाँ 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 क्या पटना यूनिवर्सिटी के भी निकलल हो। पूरा एडमिशन मिल रहा तोरा कल है। सगरो एकदम सगरो ले लेबो हम। हाँ, और कहाँ कहाँ देले ही? जेपी यूनिवर्सिटी में भर लेले हमें, जयप्रकाश हाँ जी, यूनिवर्सिटी में। वो में भर लिए। है ना? सगरो बताब अरे का बाप, ओकर बाद कौची होते? ओकर बाद ग्रेजुएशन में नाम लिखे हुए है, कट टू एकदम 3 साल के अंदर जॉब हाथ में। हाँ। हाँ, जॉब, पैसा कमे वो फिर। यस यस। देख बुआ, सपना तो तू बड़ी बढ़िया देख ले। हाँ। सपना देखे में बुराई ना हो। हाँ। सही देख ले। हाँ। लेकिन जो तरीका तू सोच ले हैं, जो रास्ता तू अपनैले हैं, हाँ, वो भारी गड़बड़ हो। कैसे? काहे कि 3 साल में तो तोरा डिग्रिये न मिलता यार ग्रेजुएशन वाला। ये क्या बोल रहे हैं आप? वही जो सुन रहे हैं आप। अब तू बताही कि तू जइबही जेपी यूनिवर्सिटी में, मगध यूनिवर्सिटी में है, हाँ। जयप्रकाश यूनिवर्सिटी जो है ओरा में, हाँ, चाहे मुजफ्फरपुर यूनिवर्सिटी में जइबही, हाँ, तो तोरा 6 साल 7 साल से बोले डिग्री मिले जा रहा है हो। ये क्या बोल रहे हैं आप? वही जो देखने वाले हैं आप, भविष्य अंधकार में है सब लइकन के जो ये सब कॉलेज में, ये सब यूनिवर्सिटी में एडमिशन ले रहा थी। जब ग्रेजुएशन करना है तो कोई बढ़िया जगह से करो। बढ़िया काम जगह से देवे। कौची कर रहे हैं? हम बाबूजी कितना पैसा की इंजीनियरिंग डॉक्टरी करवाएंगे हमको? इंजीनियरिंग डॉक्टरी ना करवावेंगे, ठीक है? हाँ। गैर ग्रेजुएशन बढ़िया जगह से कर सके न हो, जे नामी गिरामी कॉलेज है। अच्छा। जहाँ पर ही जाके एडमिशन लेवे लगी टेस्ट देवे पड़ा है, उ टेस्ट के क्लियर करही, वहाँ एडमिशन ले ही, अच्छा से 3 साल में बढ़िया फर्स्ट क्लास डिग्री ले ही। तो वो कैसे होते? कैसे होता है? बिहार से थोड़ा आगे निकल ही, उत्तर प्रदेश तरफ जाए। देखी, जिंदगी बनावे ला समझौता ना करना चाहिए। जिंदगी या करियर बहुत महत्वपूर्ण होवा है। सही जगह शिक्षा न लेमही या सही से शिक्षा न लेमही तो भविष्य एकदम चौपट हो जतो, बर्बाद हो जतो, अंधकार में चल जतो। अरे तो कट टू पॉइंट पे आओ ना, कट हम टू कैसे पॉइंट पर जाइए वहाँ देखो, पर? पहले महत्व समझो। हाँ। महत्व क्या है इस पर पढ़ाई का? पढ़ाई का बोझ अगर हम 30 साल ढो दें, ढो लें अपना कंधा पर, या 25 साल, हाँ, तो आगे जो 75 साल है या जितना भी साल जिंदगी का रहेगा ना, हाँ, पढ़ाई हमारा बोझ अपना कंधा पे ढोएगी। समझा बात के? तो हाँ, ये बात आप सही कर रहे हैं। इसीलिए चुन के जगह पर जाओ। अब हाँ। जैसे बनारस हिंदू यूनिवर्सिटी है, इलाहाबाद यूनिवर्सिटी है, भू हाँ, जेएनयू है, हाँ, एलयू है, एएमयू है, ये सब जितना बढ़िया बढ़िया फर्स्ट क्लास की यूनिवर्सिटी है, हाँ, चाहे दिल्ली में है चाहे तुम्हारा इधर उत्तर प्रदेश में है, हाँ, यहाँ पर जाके एडमिशन लो। एडमिशन लेने के लिए मेहनत करो, निकालो, एग्जाम निकालो। अब हाँ। खुद से नहीं निकलता है तो हम एक जगह बताते हैं, कहा कि आजकल फ्रॉड ये सब पे बहुत हो रहा है। तो कहाँ बताइए हमको, कहाँ हाँ। कहाँ जाए हम? तो तुम फ्रॉड में मत फंस जाना कि हम आपका निकलवा देंगे, आप आ जाइए, हम निकलवा अरे आप देंगे, कट टू पैसा बताइए दे ना, दे। आप जब बता रहे हैं हमको। कट टू बताएंगे, लेकिन क्लियर रहना चाहिए मैटर, ना तो गड़बड़ा जाता है मामला। हाँ, समझा? बताइए, हाँ। तो बढ़िया जगह है वे टू सक्सेस। एगो हमारे दोस्त है पी के राठौर, अच्छा। पंकज कुमार राठौर। हाँ। ओकरा कौची हली कि ओहू एडमिशन लेवे वाला है 2013 में, हाँ। जयप्रकाश यूनिवर्सिटी में। तो देखला कि यहाँ तो डिग्रिये मिला है इतना दिन में, हाँ। न एग्जाम के पता न रिजल्ट के पता। हाँ। तो वो गली कि बीएचयू में हम एडमिशन ले लेबे। अच्छा। तो बीएचयू में गेली तो कहल कि भाई यहाँ तो प्रवेश परीक्षा लगतो, ऐसे तो तोरा लेबो ना, तू हाँ। काबिल है कि ना पहले जांचबो त ना जी। हाँ जी, बिल्कुल एकदम तो उ जांच होगा। जांचलकै तो जांच में हुई निकल गया। तो वहाँ हाँ। पहुंचा, देखा कि छपरा से एकमात्र लड़का हम ही हैं। अच्छा। और कोई बिहार से कोई है ही नहीं है। अच्छा। तब यहीं ठान लिया कि यहाँ से जब हम करके निकलेंगे ग्रेजुएशन, हाँ, तो हम एगो कोचिंग खोलेंगे और सब लड़कन के तैयार करेंगे गाँव के, हाँ, अरे भेजेंगे यहाँ एडमिशन, ताकि यहाँ पैसा बड़ी कम लगा है मर्दे पढ़े में। ग्रेजुएशन बहुत सस्ता में हो जाए, जितना में तू फोन के रिचार्ज करेंगे महीना भर के, हाँ, उतना में तो ग्रेजुएशन पार। तब इसके पास जा करके इससे लेबे के कोचिंग तोरा जरूरी हो, सही रास्ता में तोरा ले तू वे टू सक्सेस। हम नंबर दे देबो इनका। अब देखी कुछ दिखावा ही, रुक मोबाइल तो नंबरवा एकरा में लिख दिया वीडियो में नीचे में। रुक हम दिखावा ही, हम, हाँ। हम कुछ दिखावा ही मोबाइलवा में। हाँ। देखी देखी एकर बारे में निकल रहा है जी। दिखावा। देखी वे टू सक्सेस लिखल है। हाँ जी, ई पोस्टर होलो। इंडिया नंबर 1। हाँ, ई प्रवेश परीक्षा के सफलता का बड़ा ग्राफ। देश के सबसे प्रतिष्ठित विश्वविद्यालय में से एक काशी। हाँ, काशी विश्वविद्यालय के हो। ई हो जिले के छात्र इस इलाहाबाद में मिला दाखिला, वही सब दिलवाया। बीएचयू में प्रवेश परीक्षा में सारण के बढ़िया। गुड़िया। बहुत बढ़िया। हाँ, वहीं से सब निकलल थी ना। साइंस व आर्ट्स के स्टेट टॉपर सारण में करेगी तैयारी। वाह, देखी ई सब देख रही है कितना आदमी हथिन। सिलेक्शन सबके हो गया ना। सबके है, देखी गिनल पार न लगता। अरे वाह। इतने ना है ता मात्र 1000 रुपया रजिस्ट्रेशन फीस ले है। हाँ। ओकर बाद जब तू निकाल लेमी एग्जाम, हाँ। तो एडमिशन होवे वाला होता, हाँ। तब अपन गुरुदक्षिणा लेगा, फीस लेगा, वो भी बहुत ज्यादा नहीं है। हाँ। अफोर्डेबल है। और अगर नहीं होगा तो? नहीं होगा तो तुमको छूट मिलेगा। सब पैसा लौटा देगा? कुछ ही नहीं होगा एडमिशन। नहीं, सिलेक्शन। हाँ, सिलेक्शन होला पे सब रिफंड। सब एको रुपया रिफंड? नहीं, एको रुपया नहीं लेगा। वो जो 1000 रुपया रजिस्ट्रेशन के है ना, हाँ। वो लौटा देता। वाह, तब तो एक और ऊपर नंबर। से 1000 रुपया में तोरा सब मटेरियल दे तू पढ़े लगी। हाँ। तू पढ़। हाँ। डरो मत कुछ, तोरा मिल मटेरियल पढ़ पढ़ के निकाल, बढ़िया से एग्जाम दे, बढ़िया से अपन जिंदगी उंदगी बनाओ। मर देता ना कोई लड़की उड़की शादी कर ला तैयार हो तो कोई बाप अपन लड़की के हाथ देवे ला तैयार हो। तू अगुआ एक हुआ है तो मिनट। दुआरी पर रुक जो, पहले पूरा बोले दे न तो अगुआ हुआ ना आता। ऐसे तू खाली फोने पर करते रहे, मैं चल गए और जोरे उससे साहब छमड़ी चल जी तो दूसरे जोरे। यही से पढ़ना, पढ़ के फर्स्ट क्लास जॉब लेना ये बहुत जरूरी है। और लगी बढ़िया कॉलेज में पढ़ना भी जरूरी है। ना ठीक है, तो अभी कैसे पढ़े अभी कोरोना में? अभी कोरोना में देख लो कैसे सगर लपेट के रख ले है। कोरोना है ना, तो तू इतना कुछ कहते जो दूर जो से तो हमारा नज़दीक में मत रह, जो जाके मास्क लगाओ और सैनिटाइजर में भैंसी अनियन बोरल रह, जो साठी तो कहले डिस्टेंसिंग में रह। यही जे सब लड़की तरह से सोशल डिस्टेंसिंग कर ले कोरोना कोरोना जब तक है बहाना मारा है पढ़े वाला हो कि पढ़े वाला पढ़ा है। ऑफलाइन ना होती तो ऑनलाइन होती ना क्लास हो। तो ऑनलाइन में पढ़ावा थे। तो ऑनलाइन ना पढ़ावा थी, खाली यूट्यूब पर फिल्म देखे ला तोरा साउथ के। ऑनलाइन देखी ऑफलाइन देखी सबके लिंक तोरा दे दे हम अपन देख ली है। तो पता रहता है तब ना हमारा पहले से हम तो पता पढ़ते। कुछ ना ना रहा तोरा, तो खाली यही पता रहा कौन लड़की के पटाना है और फिर ओकरे पीछे टाइम वेस्ट करते रहना। तो पढ़े लिखे पर ध्यान दे। हम ये सब नहीं करते हैं लफुआबाजी। तू न करे ही लफुआबाजी। तभी के लीना के हलाओ। लीना हम गाना गा रहे थे, लीना वो लीना नहीं हाँ सुने तो और हैं? पहचानती तिल हो, तूने छीना। पहचानती हो कुछ बोल रही है। किशोर कुमार के खानदान से तोरा रिलेशन है का? वो डायलॉग के प्रैक्टिस कर रहे थे। है ना, तू डाले के प्रैक्टिस मत करल कर, पढ़ैया पे ध्यान दे, समझ ले। ठीक है। अभी नंबर दे दिलियो है। हाँ। और जाके जो कॉल कर उनका से बतियो। हाँ। और 1000 रुपया रजिस्ट्रेशन करवा, हम दे देबो फीस। अच्छा। आ पढ़। ठीक है। जॉब ले। हाँ। हाँ तो, हाँ तो बंद कर दे अब वीडियो का चले नहीं। ये चालू वाले जखनी से जी है।